प्रयास ऐ साढ़ा जम्मू दी Academy of Art, Culture and Languages हमेशा प्रयासरत रौंह्दे न कि जेह्ड़े साढ़े तीज त्यौहार जां लुप्त होआ करदी साढ़ी लोक संस्कृति ऐ, उसी जिंदा रक्खने दा प्रयास रौंह्दा। और डुग्गर रत्न, डुग्गर मंच दे जेह्ड़े स्हेई सच्चे रत्न, उं'दे कन्नै में गल्ल करना। डाक्टर साहब, पैह्लें ते थुआढ़ा स्वागत ऐ। कृष्णा जी, तुस बड़ा अच्छा प्रयास करा करदे ओ। डोगरी मंच दे राहें बड़े सारे में कार्यक्रम दिक्खना, तुस कोशिश करदे ओ। और अज्ज खास करियै एह् जेह्ड़ा पर्व ऐ साढ़ा, बड़ी देर दा अस सुनदे आवे भाई, सकोलड़ें दा त्यौहार, रुट्ट राड़े दा त्यौहार, मिंजरें दे मेले, पर अज्ज दी पीढ़ी गी कोई पता नेईं एह् की त्यौहार मनाया जंदा हा, केह् पिच्छे दा मकसद ऐ। जी, में अपनी समर्था अनुसार तुसेंगी दस्सङ। सारें कोला पैह्लें गल्ल में तुसेंगी एह् सनाना चाह्न्नी आं कि डुग्गर मंच जेह्ड़ा ऐ, पिछले 7-8 सालें दा हर ग्रां च जाइयै, लगभग दो तिन्न ग्रां असें चुने दे होंदे न, उत्थै जाइयै राड़े दुआने आं ते एह् कार्यक्रम असें कंटिन्यू रक्खे दा। इस बारी असें एह् चोरपुर मनेआल जेह्ड़ा ग्रां ऐ, इसी असें चुनेआ। अगर में राड़ें दी जेकर गल्ल करनी आं ते सारें कोला पैह्लें राड़ें दा जेह्ड़ा त्यौहार हा, कुड़ियां धियां जेह्ड़ियां होंदियां हियां, ओह् पूरा साल इंतजार करदियां रौंह्दियां हियां कि राड़ें दा त्यौहार कदूं औग ते अस अपने प्योकै जागियां ते राड़े उत्थै जाइयै राह्गियां। सारें कोला पैह्लें अस शुरुआत दी अगर गल्ल करचै ते राड़े जेह्ड़े न, एह् जि'यां तुस दिक्खा करदे ओ, घड़े दे गलमे जेह्ड़े न, एह् कुड़ियां पैह्लें गै 2-2 म्हीने कट्ठे करना शुरू करी ओड़दियां हियां। की के साढ़े कच्चे घर होंदे ते कच्चे घरें च गोहा फेरे दा तुसेंगी लब्भा दा, ते एह् घड़े दे गलमे जेह्ड़े, एह् दबाई दित्ते जंदे हे। ते सौनी दी जेह्ड़ी फसल होंदी ही, हून जेह्ड़ी फसल अग्गें लग्गनी ऐ, ओह् सारे बीऽ जेह्ड़े न, ओह् एह्दे च लाई दित्ते जंदे हे। जिन्ने बी ओह्दे च मांह् होई गे, बाजरा होई गेआ, मक्क होई गेई, बगैरा बगैरा जेह्ड़े इसलै लगदे न। एह्दे कन्नै बीआ दी परख होई जंदी ही कि जेह्ड़ा बीऽ निकली जंदा हा शैल तरीके कन्नै, एह्दा मतलब ओह् बीऽ बिल्कुल ठीक ऐ। बिल्कुल। मतलब एह् लैबार्टरी दा कम्म बी करदे हे। उसलै लैबार्टरियां नेईं हियां, इत्थै गै इं'दे बीएं दी परख कीती जंदी ही। जेह्ड़ा बीऽ अच्छा निकलदा हा, उसी समझेआ जंदा हा एह् बीऽ अच्छा, एह् लाने दे काबल ऐ। जेह्ड़ा बीऽ नेहा निकलदा, एह्दा मतलब ओह् बीऽ खराब ऐ। इक चीज होर सुनने च औंदा भाई, जिन्ने इक जिस परिवार ने लांदा भाई, जिन्ने परिवार दे सदस्य, खास करियै पुरुष सदस्य होंदे, उं'दे नांऽ दे उप्पर ओह् मनाए जंदे और इक धम्म राड़ा बी होंदा बिच, ओह्दा केह् मकसद होंदा? जी बिल्कुल, जिन्ने परिवार दे लोक न, कुड़ियां उन्ने राड़े रांह्दियां हियां। धम्मा राड़ा हा जेह्ड़ा, ओह् घरा दे बजुर्ग यानी पिता दा प्रतीक होंदा हा ते ओह्दे कन्नै इक धर्म खूही होंदी ऐ। धर्म खूही जेह्ड़ी ओह् मां, बजुर्ग जेह्ड़ी ऐ घरा दी जनानी यानी कि मां दी प्रतीक होंदी ऐ। एह् बाकी जेह्ड़े अपने भ्राएं दे नांऽ पर राड़े राहे जंदे न। कुड़ियां जेह्ड़ियां न ओह् अपने परिवार दी सुख समृद्धि आस्तै राड़े रांह्दियां न ते जेह्ड़े गीत न अपने मना दे बुआल जेह्ड़े न ओह् राड़े रांह्दे। सुषमा जी, इक चीज होर अस दिक्खने आं कि साढ़े खास करियै साढ़े इद्धर भारत वर्ष च गै जां खास करियै नार्थ भारत दे बिच अस दिखचै, अस प्रकृति कन्नै बड़ा, माता पार्वती साढ़े डोगरें दी ध्यान बी ऐ। जी। और असेंगी फख्र होंदा कि अस उस प्रकृति गी बी पूजने आं इ'नें ध्यारें दे राहें। बिल्कुल पूजने आं, की के प्रकृति बिच्चा गै ते इंसान दा जन्म होए दा ऐ। अस प्रकृति च आए दे आं ते नैचुरली प्रकृति कन्नै साढ़ा जुड़ाव है गै। और राड़ा इक ऐसी खूबसूरत चीज ऐ जेह्ड़ी प्रकृति दा मूंह बोलदा ऐ, मतलब ओह् सब सबूत ऐ। ते प्रकृति गी हरा भरा कि'यां रक्खना ऐ, उसी कि'यां पूजना ऐ, ओह् साढ़े राड़ें दे इलावा होर अच्छा कुछ होई गै निं सकदा। होर कोई अच्छी एह्दे कोला मी निं लगदा चीज ऐ जेह्दे कन्नै अस जुड़े आं। इक पूरा पूरा म्हीना, 8-8 दिनें अस राड़े चित्तने आं, इं'दे कोल बेहियै कुड़ियां रुट्ट खंदियां न, एह्दे कन्नै भाईचारा, आपसी प्रेम बधदा। एह् जेह्ड़े चित्तर न, एह् कुड़ियें दी बुद्धि विकास दा कम्म करदे न। कि'यां चित्तरने, कुतै फुल्ल बनाना, अम्ब बनाना, अम्बें दी एल्लै भरमाली होंदी ऐ। पक्खी बनी दी, अम्ब बने दा, जी, कुसै ने किश होर बनाए दा। बिल्कुल। और इक चीज होर खास करियै सुषमा जी, जि'यां तुस आखा दे कि कुड़ियां बेहियै ते पकवान बी बनांदियां, रुट्ट बी खेढदियां। जी, बिल्कुल। इ'यै नेहा इक ध्यार हा साढ़ा जित्थै नरातें दिनें माता बी बनदी ही और पचैलन होंदी ही, साढ़ी मतलब आपस च प्रेम होंदा हा। जी। क्या ऐसे ध्यार एह् जीवंत र'वा करदे न जां औने आह्ली पीढ़ी भुलदे जा करदी ऐ? औने आह्ली पीढ़ी इसी भुलदी जा करदी ऐ। एह्दे कसूर कोह्दा, में दस्सना चाह्न्नां, कसूर कोह्दा समझदे? ओह् साढ़े जेह्ड़े जनरेशन ऐ, जेह्ड़ी साढ़ी जनरेशन च उं'दे बच्चे न हून, ओह् साढ़ा कसूर ऐ पूरी चाल्ली कन्नै। अस जेह्ड़ियां लेडीज आं, साढ़ा कसूर ऐ, असें उ'नेंगी विरासत नेईं दित्ती। मेरा खड़का दा बड़ा। जी। अज्ज दी बी अस दिक्खने आं भई जेह्ड़ा ध्यार एह् रुट्ट राड़ें दा मनांदे लोक हैन, सिर्फ जिसलै नमीं ब्याही दी कुड़ी होऐ, ओह् ध्यार लैना होऐ, उसी पता भई ध्यार लैना ऐ। पर उस दे बिच गैह्ना बी थ्होई जाना, सूट बी थ्होई जाना, हार श्रृंगार दा समान बी थ्होई जाना। जी। पुच्छना होऐ, ओह् सकोलड़े निं लभदे, ओह् मिंजरां निं लभदियां। ओह् ध्यार फिर किस नांऽ दा, जिस ध्यार दे पिच्छे सिर्फ लेई लैना, पर उसदा पता गै निं। अज्ज दी जेह्ड़ी नमीं कुड़ी ब्होआ दी, उसी पता गै निं भई ध्यार केह् ऐ। पर रुट्ट राड़े दा ध्यार जेह्ड़ा, उं'दे घर सौह्रिये दे पैसे खर्चाइयै प्योके लेआंदी ऐ, फ्रूट बी औंदा, सत्त पकवान बी औंदे, होर बी बड़ा किश थ्होंदा, केइयें गी गैह्ने बी थ्होंदे। जी, बिल्कुल तुस ठीक आखा दे ओ। बड़े अफसोस कन्नै मिगी आखना पौंदा कि एह् पूरी चाल्ली कन्नै हून बिजनेस होई गेदा, लैन देन दी गल्ल ऐ, ओह्दे संस्कार बिल्कुल खत्म होई गेदे न। पर मिगी लगदा कि हल्ली बी किश बिगड़े दा निं ऐ। अगर सारे एह् राह्ड़े राह् दे होंदे ते असें केह् जरूरत ही राह्ड़े रुआने दी? इस संस्कृति गी रिवाइव करने दी असें केह् लोड़ ही अगर सारे अपने आप राह् दे होंदे हे? एह् जि'यां एह् सकोलड़े न, एह् सकोलड़ें दा ध्यार ऐ, ध्यारै उप्पर एह् सकोलड़े जरूर भेजे जंदे हे। पर हून जि'यां तुस आखा दे ओ कि सारे जेह्ड़े न ओह् गैह्ने होर ते भेजे जंदे न, पर एह् सकोलड़े नेईं भेजे। भेजदे। जेह्ड़ा ध्यार दा म्हत्तव ऐ, उसी भुल्लेआ। उसी भुल्लेआ। मेन इसी पैह्लें सकोलड़ें दा ध्यार बी आखदे। बिल्कुल, सकोलड़ें दा बी आखदे, रुट्ट राह्ड़े दा बी आखदे, मिंजरें दा बी आखदे। जी, ते एह् जेह्ड़े एह् सकोलड़े न, एह् कुड़ियां बड़े चाएं कन्नै पांदियां हियां। और एह्दे च इक होर चीज जुड़दी ही, आखदे भी मिंजर, इसी की आखेआ जंदा कि जेह्ड़ी मक्क फुलदी ही, ओह्दे पर मिंजर टंगदी ही। ओह् मिंजर जेह्ड़ा नौजवान ग्रां दा किसान होंदा, ओह् अपने कन्न पर टंगदा हा, ते जेह्ड़ी औरतां होंदियां हां, ओह् सकोलड़े पैह्लें बनांदियां, मक्क दे फुल्ल जेह्ड़ा बाल होंदे, ओह्दे सकोलड़े बनदे। जी, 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 बिल्कुल। की के एह् उं'दे आस्तै ऐ कि साढ़ा जेह्ड़ा डुग्गर प्रदेश ऐ, एह् ज्यादा करसानी पर मुनहसर ऐ। ओह् जेह्ड़ियां मिंजरां हियां, ओह् अपनी शान समझेआ जंदा हा कि सारें कोला बड्डा जिमींदार आं अस, साढ़े घर बड़ी अच्छी फसल होई दी ऐ। ओह् शान समझी जंदी ही, पर अज्ज दे टाइम च जि'यां जि'यां बदलाव आंदा जा दा, शान कुसै होर गै चीज गी समझेआ जंदा ऐ। ते हून एह् मेरे कन्नै प्रोफेसर सरिता खजूरिया न, थोह्ड़ा हारा एह् बी लोऽ पांदे। सरिता होर मेरे ख्याल च बंगा बी रंग बरंगी होंदी ऐ, सरिता जी, में दिक्खेआ सकोलड़े बी पलची दे न। जि'यां अज्जकल अस दिक्खा करने आं, अज्ज दी पीढ़ी बी पलची दी ऐ होर बदेशी संस्कारें कन्नै। अपने जेह्ड़े अस दिक्खने संस्कार भुलदे जा करदी ऐ, पर तुस ओह् गंढा खोलने दा प्रयास करा करदे ओ ते इ'नेंगी दोबारा जीवंत करने दी कोशिश करा करदे ओ। केह् आखना चांह्दे ओ? संगत दा असर होंदा ऐ। ते इ'यां ते में शैह्र जम्मी पली, पर इ'नें सारी चीजें दा, जि'यां जि'यां डोगरी डिपार्टमेंट च आए, आस्ता आस्ता पता बी चलेआ। ते हून सानूं एह् बी पता ऐ कि एह् जेह्ड़े सकोलड़े ना, जे इक इक खोह्लियै ना, एह् कन्न च पांदियां न कुड़ियां। ते ओह्दे कन्नै गै, मतलब, उं'दे एह् जेह्ड़े हार श्रृंगार होंदा हा, कोई मैंह्गी चीजें उप्पर निं मता पैसा खर्च करने दी जरूरत निं ऐ। तुसें अग्गें पिच्छें ना, एह् दिक्खो, एह् उन्न कन्नै बनी दी ऐ। मतलब, छोटी छोटी चीजां जेह्ड़ी घर दियां न ना, उं'दे कन्नै गै उ'नें सरिस्ते करियै अपने गैह्ने गट्टे बी बनाई लेदे। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो कि अस प्रयास